आज हमार मुलबुआ फूल की गबड़ौरा भइल बा। चलला तो झोरिया में झोल मारा था। सार भगलुआ अपने मुरब्बा से रस चुआवा चला तो मेहरवन के देख के अलागा तो कर मुरब्बा गुरछार हो गइल बा का। लालटेन जरा के धरब रानी तोहरा पजरिया का करब तू अनहरिया में। अरे लगा तो पंचर हो गया का। अरे भाई बच्चा बको ना तनी पंप लइबे ते आवत रहली रोडवा में तो देखली रास्तेदार चोवा गिरल बा। अरे तिनाई देख ले अबे का भगलुआ गइला अपने मुरब्बा से लार टपकावत। अब मेहरवन के देख के अपने मुरब्बा से लार चुआवे लागेला। अच्छा भोकन भाई हमें तो कुछ पता नहीं रहा एकर हल निकाले के परी। चल एकर सरपंच लगे एकर परपंच कह के आवल जाए। चल रे ढीलू भाई आज एकर ममलवे साफ कर देवल जा। अब से हमारी खैराटी बभनी में पूरा रस चुआ के चपचपा का दे लेबा। तो पवा से दगवाई के एकदम मुखिया जी से सरपंच जी से कुछ चवा दिया जी कुछ उले के बाद तब कुछ मानल जाए बिना मान ले ना आवल जाए। नाता पूरा हमरे गांव के रास्ता खराब का दे लेबा। सरपंच जी का लागी कमन कल से सरवा रे सरपंच जी आपके गांड के बाजार लागी वो आपके गांड मार के चक्कर छोड़ी। अब भगलुआ के कुछ उपाय निकाली। वो अपना मुरब्बा से रस चुआ के तीन गांव के रोड पूरा चपचपा का देले बा। कुछ ओकर उपाय निकाली। ई कवना मुरब्बा की बात करता है कि तीनों गांव के रोड मार के चपचपवा देले भाई कवन मुरब्बा है। सरपंच जी निहाल लंठे बानी का हाई मुरब्बा के ना पता चलल का। हमके लंठ कहता रे मार फेंक के बढ़ावा पर नेहुर के चल बे। अरे सरपंच जी बैठी अरे बैठी अरे सरपंच जी रहे दिया अपन बढ़ावा पाके दी आपके बढ़ावा सरपंच जी तुम्हारी है हमनी की बस की बात ना बा। सुन अब बहुत हो गई साफ साफ बता बात का बा। नेहुरुआ जो भगलुआ के लेके आ। सरपंच जी मरता है देखी। अच्छा ठीक बा झोके आ तहू जो सवेरे दोनों मेरा जा लेके आओ। बा सरपंच जी हमार दहिया ना देख के भेजना दहिया तो ठीक बा कम मुरब्बा के रसवा मन के मुड़िया पे ना चू जाए। वो देख बा अरे सरवा तेरे हमें कहाँ ले जाता रे ये जीते जीते मुंह आदि बका। अरे सारे नहीं तो कहाँ ले जाता रे हमें। देखी देखी सरपंच जी कैसन हिल कोरा मारता आवत। हाँ रे ढीलुआ चभोकना ई तो देखा था सही हिलकोरा मारता आवता ई। सरपंच देखिए निहुरना झगया हमरा के काहे घसीट के लाल बड़ा ऐसा हम आपके का झकझोर दिले। अरे बेटा सरपंच जी के का झकझोर बे जौन तीन गांव के रोड चपचपा के आइल बाड़े वही खादी तो के लेके अइले हैं ये लोग। सुन नेहुरुआ झोके आ जा भाला गरम का के ले आ एकर मुरब्बा जी हिजे दगाई। लागा तो पूरा झोंक के भागे पड़ी। अरे सरपंच जी हो जा। नमस्ते दोस्तों वीडियो कैसन लगल कमेंट में जरूर बताइए। लाइक करिए ज्यादा से ज्यादा शेयर करिए दोस्तों और चैनल को सब्सक्राइब करना बिल्कुल ना भूलें। लव यू। फैला दिया वीडियो एकदम फैला दिया यार इंडिया में।